उप मुख्यमंत्री और नगरीय प्रशासन विकास विभाग के मंत्री अरुण साव ह सरगुजा संभाग म नगरीय निकाय के विकास कार्य के समीक्षा बैठक म अधिकारी मन से चर्चा करिन। संगे संग वहां जारी विकास कार्य और कल्याणकारी योजना के अब तक के प्रगति के बारे में जानकारी भी प्राप्त करिन। उनकर कहना रहिस हे कि शहर के सुनियोजित और सुव्यवस्थित विकास बर कार्य योजना बना करके ओकरे अनुसार काम करना चाहिए, तभी विकास कार्य के लाभ हर हितग्राही ला सही ढंग से मिल पाही। नगरीय निकाय के छवि सुधार के वहां जौन भी लोगन मन के समस्या या कोई और बात होथे, ओकर तत्काल समाधान के प्रयास करे से भी नगरीय निकाय के छवि में सुधार हो सकत हे। अरुण साव के ये भी कहना रहिस हे कि नगर पालिका अधिकारी और इंजीनियर मन जब तालमेल बना के काम करहीं, तभे विकास के काम में गुणवत्ता ला देखे बर मिलही और समय सीमा से जब काम पूरा होही, तो लोगन मन के विश्वास भी नगरीय निकाय के ऊपर में पहली से ज्यादा होही। उनकर ये भी कहना रहिस हे कि शहर के विकास और जन सुविधा से संबंधित काम ला सबसे पहली प्राथमिकता के साथ में पूरा करे जाए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।